सीजी मैना चैनल ला आप सभी से सादर निवेदन हे कि लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू, कमेंट जरूर करहू। कस्टमर बहुत खुश रहता है हम लोगों से। जी भैया। हाँ, क्योंकि उनको सामान उपलब्ध हो जाता है, उनके घर के पास में उपलब्ध हो जाता है, कहीं बाजार जाने की ज़रूरत नहीं पड़ता और सस्ते दामों में भी उपलब्ध हो जाता है। इससे कस्टमर बहुत खुश रहते हैं। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमन बाइट ले बर जात रहेन तो भैया राजेश सोनी जी से भेंट मुलाकात हो गे और राजेश सोनी जी मन मनिहारी के काम करके अपन आजीविका जो चलावत हवय कि देवा। राजेश सोनी भैया जो है घुटकू के रहइया हैं और लगभग 1.5 साल से बिजनेस ला करत हवय और गांव के दाई दीदी बहिनी मन हे, जेन मन ला अब कउनो भी प्रकार के ज्यादा सुहाग भंडार जाए के जरूरत नहीं पड़े कि देवा, राजेश सोनी भैया मन घर घर सेवा देवत हवय। तो हमन राजेश सोनी भैया से ओकर अनुभव के बारे में जानबो। राजेश सोनी भैया जी, आप ला राम राम। राम राम। भैया, आप मन अपन नाम बताहा और कब से एमा जुड़े हे तेला बताहा। मेरा नाम राजेश कुमार सोनी है। जी। और लगभग मैं ये 18 माह से ये काम कर रहा हूँ। जी जी। तो भैया, एकर से आप मन के पूरा घर परिवार चल जाथे कि देवा? हाँ, घर परिवार चल जाता है। जी। हाँ। तो भैया, आप मन बाजार भी लगाथा के, मतलब जो गांव गांव, घर घर जाके मतलब आप मन सेवा देथा? हम लोग गांव गांव भी घूम घूम कर ना पूरा सेवा देते हैं और शाम टाइम में कभी कभी मार्केट में भी जाकर खड़ा हो जाते हैं। जी जी। हाँ। तो भैया, आप मन अपन पारिवारिक फैक्टर के बारे में बताहा कि आप मन कै भाई बहिनी होथा, एकर बारे में बताहा। हम लोग पांच भाई होते हैं और दो बहन। तो भैया, भाई मन का का काम करथे? भाई लोग है, एक खाद का दुकान है। जी। और एक भाई है अंबिकापुर में काम कर रहे हैं। जी। और एक भाई है साइकिल स्टोर का काम करता है। जी। और मैं मनिहारी का काम करता हूँ। जी। और एक भाई है स्कूल में प्यून का काम कर रहे हैं। जी। तो भैया, आप मन सुबह घर ले कै बजे निकलथा? हम लोग सुबह 7 बजे निकल जाते हैं। जी, मतलब ये है कि गांव के दीदी बहिनी मन बनी भूती में झन जाए रहय, हाँ। एकर पहली आप मन निकल जाथा कि देवा, हाँ। है ना? तो एमा आप मन के जो ज्वेलरी के जो काम हवय, आर्टिफिशियल काम है कि देवा, तेमा कौन कौन प्रकार के रथे? एमा सभी प्रकार के मंगलसूत्र है, कानों का टॉप्स है, बड़े बड़े झुमकी है, चैन है, बाहुबली कान का रहता है, ये सभी आइटम उपलब्ध रहता है। तो भैया, एमा गारंटेड वाला भी रथे कि नॉन गारंटेड रथे? इसमें गारंटर वाला भी रहता है और नॉन गारंटर दोनों ही रहता है। जी, तो भैया, गारंटी के जो चीज है, ओला कतेक दिन के आप मन गारंटी देथा? 1 वर्ष का गारंटी देते हैं उनको। जी, तो जैसे कि 1 वर्ष के बाद आप ला जो रिप्लेसमेंट करे बर पड़थे, तो ओमा कतेक चार्ज कट जाथे? रिप्लेसमेंट में हाफ चार्ज कट जाता है। जी, तो भैया, जैसे कि आप मन ये जो ज्वेलरी के काम करत हा कि देवा आर्टिफिशियल और गांव गांव घर घर जैसे आप मन जाथा कि देवा, तो आप मन खेती बाड़ी के लिए समय कैसे निकालथा? हमारे पास खैर खेती बाड़ी तो नहीं है, केवल धंधे से ही अपना गुजारा चलाते हैं। जी जी। तो भैया, आप मन के लोग लइका कतेक हवय हो, का का लोग लइका मन करत हे, बतावा। हमारे बच्चे, दो बच्चे हैं। जी। जो लड़के में इंग्लिश मीडियम में पढ़ाई कर रहे हैं। जी। हाँ। तो राजेश सोनी भैया हा गांव घुटकू ले 7 बजे बिल्कुल अपन धंधा के लिए निकल जाथे कि देवा, अउ गांव के दीदी बहिनी मन, दाई मन हे, तेन मन बनी भूती झन जाए रहय, एकर पहली उनकर दुआरी तक पहुंच जाथे कि देवा, अउ जाके वहाँ उमन ला आर्टिफिशियल जो ज्वेलरी हे, वो प्रदान करथे कि वह कहि देवा के लाली, टिकली, कुमकुम, बिंदिया, मंगलसूत्र, पायल, पैरी, जो कुछ भी हे महिला मन के जो सिंगार के सामान हे कि देवा, ओमन ला वो भैया मन एकदम घर तक जाके देथे कि देवा। तो भैया, आप मन जैसे कि हमन देखत हवन कि अभी एतका भीड़ लगे हवय कि देवा, तो जेन भी जगह में जात हो, बहुत इसने भीड़ लगत हो कि देवा? हाँ, जिस भी जगह जाते हैं ना, तो वहाँ भीड़ लगा हुआ रहता है। जी भैया। हाँ। तो भैया, ऐसे कोई कस्टमर भी रहत हो जेन ह बहुत ज्यादा मोल तोल करत हो? हाँ, मोल तोल तो करने वाले बहुत, क्या है, मनिहारी सामान में मोल तोल करते ही रहते हैं। जी जी। हाँ। तो भैया, जैसे कि मोल तोल होथे कि देवा, और कई जने ऐसे कंझट ग्राहक भी मिलत हो, जेन ह मोल तोल में आपके खरीदी रेट से भी कम मांगत होही? हाँ, बहुत लोग ऐसे हैं जो खरीदी रेट से कम मांगते हैं, फिर भी क्या है, कुछ उसको सामान मैंने कवर करके उसको दे देते हैं हम लोग। अच्छा अच्छा, मतलब किसी को निराश नहीं करते हैं। निराश नहीं करते किसी को। जी। तो भैया, जो क्षेत्र में आप मन घूमथव कि देवा, गांव एरिया में घूमत हवा कि देवा, 10 किलोमीटर के एरिया में कि देवा, तो ये 10 किलोमीटर के एरिया में आप मन के जो अनुभव है, कैसे हवय? मेरे को तो अनुभव अच्छा लगा है, क्या है कि 10 किलोमीटर एरिया में घूमता हूँ, जहाँ जहाँ ना, वहाँ सभी जगह मेरा ग्राहक लगा हुआ है। जी, जी। अच्छी तरह से। जी। हाँ। तो भैया, हर गांव में आप मन कतेक कतेक दिन में जाथा, ये बताओ। हर गांव में एक एक सप्ताह में पहुंच जाते हैं। जी। हाँ। मतलब एक सप्ताह में एक गांव कहे जाए तो 7 दिन में सात गांव आप मन चयन करके रखे हाँ, सात गांव सात चयन किए हुए हैं। है ना? हाँ। तो भैया, जैसे कि आप मन से अभी हमर जो बात होत हवय, तो अब अभी धंधा करते करते आप मन बिलासपुर सामान खरीदे बर जाहा कि डायरेक्ट पहली घर चल देहा? नहीं, क्या है, डायरेक्ट पहले घर चल देते हैं, उसके बाद क्या है, घर में सामान रख, फिर मार्केट के, शहर के लिए और चले जाते सामान लाने के लिए। जी। तो भैया कहि देव के सुबह चाय पानी पी के निकलत हवा अउ खाए के बेरा घर पहुंच जाथा कहि देवा, नहीं? हाँ। तो ये तो बहुत बढ़िया बात होइस कहि देवा के आम के आम अउ गुठली के दाम, मतलब बाहर में समोसा भजिया खाए के जरूरत नहीं पड़े। नहीं पड़े, हाँ, है ना? समोसा। तो भैया, आप मन ये हमला बताहा कि आप मन के कस्टमर आपसे कतका खुश रथे? कस्टमर बहुत खुश रहता है हम लोगों से। जी भैया। हाँ, क्योंकि उनको सामान उपलब्ध हो जाता है, उनके घर के पास में उपलब्ध हो जाता है, कहीं बाजार जाने की ज़रूरत नहीं पड़ता और सस्ते दामों में भी उपलब्ध हो जाता है। इससे कस्टमर बहुत खुश रहता है। भैया, सस्ता दाम के अलावा जैसे आप मन के उधारी बाढ़ी भी चलत होही? हाँ, उधारी बाढ़ी भी चलत है, तो उस कारण और खुश रहते हैं। जी, जी, क्योंकि जी, जी। उधार भी देते हैं और वापस भी करते हैं उन लोग। जी, जी। ऐसे। तो भैया, आप मन से गोठ बात करके बड़ा अच्छा लागिस हवय, अउ आप मन के हमन समय भी ला बर्बाद करे हन कहि देवा, एक प्रकार से आप मन के ग्राहकी रोक के कहि देवा। और आप मन सीजी मैना चैनल के माध्यम से जो आप मन से हमर जो गोठ बात होत हे भैया, तो आप मन इसे जनता मन ला का संदेश देना चाहत हा? सीजी मैना की तरफ से मैं ये संदेश देना चाहता हूँ कि प्रचार प्रसार में ये हम लोग साथ सहयोग दिए, उसके लिए हम लोग बहुत बहुत धन्यवाद करते हैं भैया। तो भैया, आप मन ला जय।